क्या कहीं बोलो। चार हाली सिंघाड़ा हरनी हताश में 4 हाली सिंघड़ा हार गइल। हाँ मरत नहीं कैसे मर देखेला त लागे 4 हाली हार गइल है। होती ना सटत रहे हमारे मेनू पतिया नहीं के सटते घरी। हाँ वो आदमी त घरी सटते नहीं के सुनते बाड़ा की ए पोती कैसे सटावे लगल है। नाम नाम तो और के कोरोना धरत। सुनो ये तो सोचे वाली बात भी है ये कि कोरोना के महामारी में आदमी नहीं के सटत साला प्रतियो नहीं के सटत जान लो कनी साला मैं हमारे पर लागल बा काई रोक लॉकडाउन पता ना बुझे नहीं के बुझात साला चार हाली सिंघाड़ा हार गई नहीं हां 4 हाली हरलो है क्या यो बने चलो हमारे चलते हरला है तो तू नहीं कहत नहीं धरा सिंघाड़ा धरा तो तू लुबाइल रहला त हम कह देनी है तू ही उसका मतलब हो अरे छोड़ा टेंगरा के बाबू कहाँ से आवत नहीं रे मदद नहीं अरे पेटे पर जियलन कहीं हितई से आवत होई ए बाबा क्या बोला आ बोला रो अरे बात कुजन कइले बाड़ा वाह काका वाह बोला का कहत अब अरे का ये काका कहाँ से आवतरो या बढ़िया दादी समधियाना से बड़ा देखत नहीं के घरी समधियाना घुमतरो का करी कोनो बात नहीं खेनु नांद बाबुआ बैठन बात नहीं के ध्याना गोर लहा हां तो छनर मनर खइला हा छनर खइनी हम मनर ना खइनी हो तो मनर के मतलब का होला। अरे मनर के मतलब ये होला न बचाबा कि मन के ना भइल हो मन के ना भइल है। हां तो हर बुढ़ाती में जन्मा ना बुढ़ा गइल बारा एकदम लेकिन तब तार अभी सुधरत नहीं ख ना का करी खतना के बाबा हां चुप चाप है बैठ जा अरे अरे के पे के ना बनैले बाड़ा मार दे फाटी है बाड़ा ए काका बाड़ा तेरा हम ना है मार दे गिरा दी तेरा हम तेरे अरे कौन काका काका एक काका हम ना है हो ते तू ही पी का बता रे ना ना बाबा क्या बोले नीचे वाले चुआता जुए दे बता अब लावा में पानी है नहीं बैठ हमरा के बैठा के पीन खावा चला रो हम ना है हां ये रुक जा बैठ अब बैठावा चला रो अब बाबा बैठ हां अब अरे अब हम ना है बेटे हो हाय है हवा का पे बड़ा लो ए बाबा हां बाबा हो बोल बता। अरे हमार बियाह करावे के बा बियाह करावे के बा हां हो जाई हां हो जाई दक्षिणो छने लेता रहो हां को रुपया 106 रुपया 106 रुपया पेटो पर चलता रहो चला तली तबे भेंट होता ना। हाँ ठीक है बा आई धोतिया कहाँ ने मिलला कहाँ ले अब पड़ी डले रहनी है बगटर बाजार में धोतिया हमनी जोगबाए में के बात बोले बे दूर ए बाबा ई बूढ़ा बहुत खर्जंग ए बा बाबा ए मटे हम जा तनी अब बाबा खड़ी क्या बाबा स्वामे होकर घर जाए के बा तनी बाबा बैठ जीबो हां बटे हां घर जीबो हां ए बाबा चल देखो तनी ए मर्द तले ही तोहला बड़ तोहला बड़ा लो ए बाबा के तोहला परेशान करे बड़ा बैठा बाबा खड़ी क्या तनी बैठ ना बाबू जाए दे हमारा हम खड़ी खातिर तारे का बैठा जाए दो छोड़ हमारा के पछा तोरो ना बाबा ना तोहरे के पछान करो यही पर काले तो बटे बे ना जाए दो लो हमारे बतिया मानब हां बाबू हमारे बतिया हां बोल
बोल बोल तो काहे इतना खिसियात तर हमरा सी बताबो तो हनी तो ढीरा आडल हो तो जमीन पर बड़े तो डाल में ढावला दो अई तो तू जिला दई जा पतोही ले तेल मलवा ली हो पर तो हिया माना तरीसन केवा रे घरी के पर तो ही माना तरीसन जाई के रोडवा पले दुगो सिंघाड़ा किन ली हो हां बच्चा आ एगो पेप्सी के बोतल ले ली हो हां पतोही के दे दिया देखिए तो कितना सेवा करी ठीक है बाबा बुआ चले जसन सबे हो गई ए बाबा ना जाए डलो आना फ्रिज के पानी ठीक बा चला तनी ए बाबा बैठा ना ना जाए डलो बाबू जाए डलो ए बाबा बैठा ना थोड़ा लो जाए डलो ए बाबा हम नहीं जाए डलो बटवा या ना जा तारे के पूछो तो नहीं जा भैया हमरो के देखेले के दू कारत ले खैनी बनाऊ मन नहीं खेला हमरो खैनी बनाओ के खाए के मन करता ना अरे ई खैनी खाता रसन का रे ना हो नइखी जे खात तारा घर कहीं जाके बोला तारा खाइम जना तो हमारे घर के ना आवा तो वही से तू खैनी खइबो हां हते हते वाला लो बनी जाती होती हां है का रे को तेरे खैनी नहीं खिले ले है का करे हैं खैनी नहीं खिले ले हैं देखो बापन बाबा के खैनी नहीं खिले ले अते मतलब के खैनी नहीं खिले ले तारा के हैं खैनी नहीं खात ओकरा के मोबाइल तू चला तारा ओकरा खैनी खिलो तारो हैं है ना बट इधर बट केकरा घर का हला रे वो गाँव बुढ़ा बैठल बाड़न काट दे का भई हो कहे रे तेरे तो जरा को नहीं है तब मेरे हो चल देखिए ये करा के तारा बुझात नहीं का मर्दा बुढ़ा में है ए बाबा चुप रहो तो खियार दे हगो का मारा दे हैं होते तिले करके खाने खइबो हमार खैर का हो गई तार मां मार बो हम फरवा फाड़ देता अरे बा खोल ले ना देख ले बनाओ मत छोड़ दो चलो तो हम आए तो मां काम जहवा दे हला लो ए मत हल्ला नहीं लगो फैसला भाई ए बाबा हटा के बाटे का कर बोलो वही तो तार बोल तार बोल ए मर्द नहीं तू मर्द नहीं राजा मत बोले जा पूरे के संग लागल जवान होके हां तू तो जा तो मर्द तू का हाल कर सब काम जो हुआ दे हलो का काम रहता है होते होते का बोल अच्छा होते होते लेकर खाने खाइया सर जब कर जीवन कहता तो क्या करबो हां तो खिया बोलो यार खाता रही तू पूरा संग है करता रहो दुनिया पर बढ़ल जाता लइकन के मैं बोन बिगड़ चलो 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 घर चलो चलो पूरा संग झगड़ा करता रहा नहीं लागत हरा सबसे पहले हम गायक रविकांत मोहित सबसे पहले रो सबके प्रणाम करतनी ई वीडियो रो सब देखनी है जाना काना बात के झगड़ा भइल ई बेचारू सही खातिर डटले हैं लड़का खातिर आ सही खातिर मरले हैं लेकिन लड़का जाई के अपना घरे का कहुए का ना कहुए वो सब जनबे कोई नहीं हो, आई के झगड़ा कर दी हम लोग उनको गार्जियन इनकरा से
झगड़ा इतना बढ़ गया कि केसा के सौल तक हो गया। समाज में ऐसा होता कि दूसरा के लड़का के केहू गलत देखता तो आज बोले के भी हकदार नहीं है। एक परिणाम बहुत गलत निकल रहा बा। यही के चलते लड़का जौन बड़ा सन बिगड़ के माटी होता रसन। एकरा पर रोज सब ध्यान दी जा आ बदलाव लाई जा अपना में। अब विशेष का कहीं जा रोज सब खुद समझदार बानी। एगो यह आग्रह बा कि हमनी के टीम के मोही म्यूजिक टीम के रोज सब आशीर्वाद प्यार बनौले रही। हमनी के मोही म्यूजिक के लाइक सब्सक्राइब और अच्छा लगे तो शेयर कर दें। सब्सक्राइब लाइक कमेंट वीडियो करी जरूर करी जा देखल मत भूले जा सब्सक्राइब। अरे बूढ़वा के मन बिगड़ल बा।